अरे भाईयो, आज करू सवार करू बीत जाय वेळा। खो-खो पाठी रही जीवनेरो खेळा। राम नामे भगवान गावा गुण हे जीवनेरो छेनी भरोसो। हो, कारण आपण बापदादा सुद्धा के लार वात, केरो काई ले जाईस रे, हात मसळतो जाईस। मेरे भाईयो, करताणी आचो किदी तरी आचो, भला किदो तरी आचो, पण आपण आपणेनच वर फळ मळेवाळो छ। अहो मेरे भाइयों, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, ये है गीता का ज्ञान। करताणी आज करू सवार करू बीत जाय वेळा। खो-खो पाठी रही जीवनेरो खेळा। राम नामे मारे मना रखा। हे जीवनेरो छेनी भरोसो। भाग्यवान पुण्यवान करण मळी संधी। संधी माई साथ लागल मेर रे आबादी। आचे विचार मने मळ। हे जीवनेरो छेनी भरोसो। आज करू, सवार करू, ये ई जीवनेर नो गॅरंटी छ। करताणी भाईयो, बाईयो, तरुण पिढीयो, सांभळो। एके ठिकाणी संत महात्मा के, तीळ भर चुकला तो येळ भर हुकला। मनक्यार संगत गुण छुटगी आज, हा, तो वन पुन्हा जागे पाणो कठीण छ। रस्ता चुकगो तो फेर जंगले माई वाट भुलागी तो सारो दन दंडुबो ताळी फेरू पडू लागच। करताणी संत के, तीळ भर चुकला तो येळ भर हुकला। एकदा गम्मत काई वेगो, जमाई बो आयो ऑर्डर पामणो। जमाई बो पामणो आयो तो सासूबाईन मालम वेगो, सासूबाई भारी जीव र। जमाई बो काई घर आयो पामणो आय, पजोन पामणचारी करे रो तो काई, पोळी करू, लापड करू, लापड करू, ग्यारे बाटी करू, बाजरार करू, खोडीत करू, खोडीत खराव, दाळेत खराव, आ बाबा, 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 पारावार छेनी। पचा ये वन वाटो, जमाई बो आज पामणो आयवाळो छ। आपण नेहमी वन सरबत परावचा, चाया परावचा, काफी परावचा, पण योगायोग कर्म धर्म काई, वो गामेम साटारो रस काढेर चरका चालरो। म कशे बदल केरो छू? मनक्यार जीवनेम तीळभर चुको, तो अवसर नु चलो जावच। तो जना पच सासूबाई काई किदी, आज कलागो जमाईन धापन रस परा देरो कलागो। एक घडिया लेगी अन रस भरन लियाई, सिकाळी करताणी आडियान बांध दिनी। आवगो जमाई बा, आते बरोबर हातपाक धोन पाणी देना की, पेन पाणी देना की।